তুমি আর কানে করি পারছ ফেন কহ দেখি পিলার কথা মন লাগি তুমি কানে করি পারব কহ মন লাগি হ্যাঁ হেটা হে কথা কইলি পিলা মন কর লাগি হ্যাঁ অর্ডার করলে ঘরকে নেই বেশি হ্যাঁ দেখে আর তুমি লাগি হ্যাঁ যা ভাবনা করছে তার বাহারে করি পারমি হেলা হ্যাঁ দেখে তথাপি কহি দেখ তো কহি দেখো বলছে হ্যাঁ শুনি থা আগো মোহন বলে মন কে দামি জীবন মারা জীবন দামি গো তুম লাগে খতা ছাড়মি এটাকে ছাড়ি দেব ছাড়ি করো বলে করমি এটাকে হয় হন্তা কে মুই বি চারে চকলি করলে আমরা রান্তা মাঝি 18 ঘোড়া মুই বি চাটি বলতে গাঁসো চল গাছাম গালে ছাড়ি কর মুনসো হন্তা কে যাহা কমালে টাকা নি দেবা হাতে হেলা হন্তা কে নাই মত সবলে তার ফোন বিজি বতো ইথর 18000 নেলা ইয়ে বা নটা কলকে 18000 নেলা হেলা নটা কল টাকা 5000 শাড়ি কিনতে তো পিনবি বলি বিহা বর্পণ হতে লোক বাকর বলি যে তোর কমানি কেতে কি পিনবু বলা হন্তা বলা হেনতা তোরা কাহা के दऊ जे हटा এ জানে মা কাহা के दऊ দে হ্যাঁ। তাহলে হিসাব কিতাব দেবু हां তাহলে মোর মা বাবা হ্যাঁ। জায়গা ঠিক দেবো হ্যাঁ कहत बाबू गो हां আগো মোহন বলে মন কে দামি জীবন মারা জীবন দামি গো তুম লাগি ছাতি হেনি পিপির বলে কা চটতে গাতে তরাতি চালো বলে কা চটতে গাতে তরাতি দেব কোলা হাতি নিসারাতি এ কাহেলা তে ডাকলো সুনা মোর দুলুকে ছাতি এ কাহেলা তে ডাকলো জানো গো দুলুকে ছাতি ठीक हो तमे सत सत कहबा कथा दे कहता कहिमिता तमे अपरे जीवन दे पारसा तमे सरगर चानो आन दे पारसा बाबरे 2025 रा आसुछि या केटा ठीक कर खाली टिके झलक दउ छ मोर थाना दियो टिके दियो हेटा कार घरर भुआसेन गो दुती कार घरर भुआसेन भगत तारा ई गाथरी ई वर्ष 5टा 7टा माझी खटी आई फटी आई न नुआ नुआ भाषा आई न एटा कार गोच कहां बोली जान मी मां नहीं कार घर जे केने जानबो कहमी आज ताकर संगे जमुना घाट के जाइथिलो जे न पान ये मां मारी तेरा को फेले तुम्हें केने थिलो मुई कदम तले थिली हेंता हां हां बेल बुढ़िया के हां वाह आगो आज ताकर संगे जमुना घाट के जन जाइथिलो जे न पान होय बांगरी टटा हां ठीक है चिकनी कालीटा हां हेटा तो हमर किशोर मागो तासा पिटुर मा ए पिलार मा हतार मां के तो चिनी जगो केते थर जाई छे आई जे ताकर घर के होला जल्दी गुरीटा हां पतलीटा हां गोलमुहिटा हां नाके न त पिंचा पिनी था बाल जतर एक की पड़ुते हां हेटा तो हमर तारामणिर कन्या गो जे मुई केने बिया हेली न इता कोनिया हटा हेता कन्या हटा हंता का हेटा
বুয়াছেন গো হেটা কার ঘরর বুয়াছেন হেটা কার ঘরর বুয়াছেন গো দুটি কার ঘরর বুয়াছেন আগো তোমার সঙ্গে যমুনা ঘাট কেন যাইতে লাজের পান আগো তোমার সঙ্গে যমুনা ঘাট কে যাইতে লাজের পান এটা কার ঘরর বুয়াছেন গো দুটি কার ঘরর বুয়াছেন এটা কার ঘরর বুয়াছেন গো দুটি কার ঘরর বুয়াছেন বাবরে ফের কানা করতে জানছ তা হ্যাঁ হ্যাঁ কানা পিঁধিଥିଲା ସେ ମାଝି আগো আগো পাদে পিঁধিଥିଲା আগো গুড়ে পিঁধিଥିଲା পয়রি সারে গো বেকে পিঁধিଥିଲା চেন ପିଲା ସବୁ ଦେଖିଛେ আগো গুড়ে পিঁধিଥିଲା পাঁজল সারে বেকে পিঁধিଥିଲା চেন এটা কার ঘরর বুয়াছেন গো এটা কার ঘরর বুয়াছেন এটা কার ঘরর বুয়াছেন গো দুটি গো এটা 2025 রে আসবা মোর শ্রোতা বন্ধু মানে বি শুনবে সুন্দর ভাবে আছে ঝলকটা দেলি মো হ্যাঁ হ্যাঁ দুটি গো এ বা কার সঙ্গে গাধুছিল হেটা কার সঙ্গে আসুছিল হেটা গো দুটি সাবুন কোহর পাই আর বনে দিছু থালো সুনা আর বাড়ি হেউথা আরে বনাতি তো আজি কালি কালিগুরি বাড়ি নি হবার সবরা ক্রিম মাগুজন গোল সাবুন মাগুজন কসমেটিক মাগুজন চকড়া হাতি আমার বয়সে নিথাই ম মোর আগড়া জায়গা জনতার পর দুইটার মা হেলিনো সাবুন ক্রিম কেবে লগাই নি তার চেহারা হেনটা আজি কে আজি তো কালিগুরি বাড়ি নি হবার হেনটা কে কার ঘর আগো কার সঙ্গে গাধুছিল হেটা হ্যাঁ কার সঙ্গে গাধুছিল হেটা কার সঙ্গে আসুছিল হেটা গো দুটি বনে দিছু থালো সুনা বনে দিছু থা বনে দিছু থালো সুনা বাড়ি উঠা না কেন তো গুটে পিঁধিଥିଲା ধন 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 এগুটা মুহটা বাড়ি হেউথা এগুটা মুহটা সাজি যাউথা গো দুটি বনে দিছু থালো সুনা বাড়ি হেউথা আগো মিথিলি কথা মোর তলে আর তুমি গল যমুনার জলে গো তুমি গল যমুনার জলে আগো মিথিলি কথা মোর তলে এ তুমি গল যমুনার জলে গো তুমি গল যমুনার জলে তোমার ভিতরে ছিল সুন্দরী মুহিতে গো চকা মুহি গুটে তোমার ভিতরে ছিল সুন্দরী মুহিতে গো বাঙ্গেরি ননিতে গো হসি পদে বি নেহেলে কথা কেবি না মতে টুড়ালে বি নে মোর ধন তাকর পছে পছে দুই পা চালি যা ফের ঘুচি আসে ফের পছে পছে দুই পা চালি যা মনে টুড়াবে কালা বলছিলি যে মতে আরক্ষি বি নে দেখলে মোর ধন দুটি গো হসি পদে বি নেহেলে কথা হসি পদে বি নেহেলে কথা গো দুটি বনে দিছু থালো সুনা বাড়ি হেউথা বনে দিছু থালো সুনা জ্বলি যাও থা কানা হিতলা মোর ধন যাইতা কিলাকো বাবু আগো কপালে ত্রে টিকলি টিকা আর গুরা মুহে চট করুথালু চোকা মুহে চট করুথা কেনতা ঘিন দেলা লখে লাগুছে নাই তো মুই নাই কিনতে যে কাহলা তাকর মুহকে জানি টিকলি টিকাটে মাখি থান কা গো মোর ধন দেখমি কানা বলবো মোর আখি পিতলেই গলা তুকে কান লাগলা কহ তো মতে কেনতা লাগা কইমি আগো কপালে ত্রে টিকলি টিকা চোকা মুহে চট করুথালু চোকা মুহে চট করুথা আগো পড়ি গলা আমি দুইটা কহ ধন কেনতা নাই হেতা গো কহ ধন কেনতা নাই হেতা
एक नंबर हेता का सुनिया गाँसुआ एक नंबर हेता हला एक नंबर हता যদি আমি যদি হ্যাঁ ই তেতেল খুঁটি গান খুলি যদি চালি যাই তুমি বলে কাঁ বলতে জানছো আমকো হেই ছড়ে জুড়ি সারে ভাই বহিন দাদিশ্বরে শাশুড়ি দাদিশ্বর বলতে ई घर माझी में सही ने पारंगा चुगली करसन কান ये बे बेल पुड़ा के হ্যাঁ गरुड़ पान धरी माझी मान कर संगे झड़ा जाई হয় গো हां गरुड़ पान फिगली और वो झड़ा नहीं बसी पड़े आज কাঁ হলা যে পলে আলো का बोला जानतो কাঁ হলো आमर मुंसा के देखी जो নাই দেখি ना देखी হ্যাঁ केना गोड़ा गाँसुआ ए तारामणि এ লক্ষ্মী इरा देखो आमर मुंसा এবার না ধলো যে बा गुरु माने कर जो 5टा 7टा मुंसा डोन नाची गले मासे 15 दिन का खाया उजे তুই নাই যা ना कह बोले कदा और कहम हेती लगे ना धरसी हला ঠিক করছ ঠিক আছে चालीगिरी गरे হ্যাঁ का बोलदा सारे होई चोर रे जुड़ी सारे हेई चोर रे हमको गा बोलते बरस हां काहे के गा बोलसन गो इता का बोलसन गो ইটাকে বুড়ি গায় বলো মত বুড়া বললো तोते का बोलसन का गान से লড়বড়ে গলা দুটি গোল আগো কপালে ত্রটি গিলি টিকা এই চকা মুহে চট কর উঠালু চকা মুহে চট কর উঠা আগো কপালে ত্রটি গিলি টিকা গুড়া গালে চট কর উঠালু গুড়া মুহে চট কর উঠা আগো পড়ি গলা আমি দুইটা কহ ধন কেত নাই হেতা গো কহ ধন কেত নাই হেতা তার বিনা ধন রহি নাই পারে না তার বিনা ধন বচি নাই পারে না তার বিনা ধন রহি নাই পারে না তার বিনা ধন ও বচি নাই পারে না नाको सिलेंडर त कांता और मसली जो के मगछि এ চাটি দে চাটি দে চাটি দে सिलेंडर দুটি গো আগো তার বিনা ধন রহি নাই পারে না তার বিনা ধন বচি নাই পারে না কোহে বিপিন বজরঙ্গির বেটা কোহে বিপিন বজরঙ্গির বেটা গো দুটি বলে দিছু থালো শুনা বাড়ি হে উঠা কার সঙ্গে বসিছিল হেটা কার সঙ্গে গাধুছিল হেটা কার সঙ্গে আসুছিল হেটা গো দুটি বলে দিছু থালো শুনা হসি দে উঠা আগো এথকু উপায় করব না মনে সুমরি বিধাতা বচন आको मंदे मंदे हसी बनंती तुती कह कहतने पालिती मती तपत कुजे भी मुई आर कहि भी बचन मोहि भी तमन बाप धन कला कानु हेले तुमकु देबी भेटाई को मोहन বাবরে সুগ্রীব মুই কা লাগিয়ে তে পাগল যে মানে সুর নাই পাবারতা मुई मोरसानी पावर म তুমি সুর নাই পাবারতা আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি রে 16,000 আর মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর ए मा हे মন করে কথা কও হ্যাঁ হ্যাঁ हे ফুসকির কথা কও হ্যাঁ হ্যাঁ তাকর কথা কইতিনি হেটা মনু জহকুরি আছে না মনু হলে জহ সুন্দরী আছে না আগো সুন্দরী দেখে হউছ এ মোর রাধা মে কেনে গা সুন্দর দেখিছা হে যমুনা ঘাট আর হে যমুনা ঘাটে গোটে পথরতে পড়িছি দেখিছা গো আর কি যাত হে পথে তাকে যে রেডি নে রতি হেসন রে তাকে যে রেডি যে রেতি হেসন হে তাকর গাধলা ঘাট রেডি রেতা পথরंता তুমি নাই দিছিবা ইরে রাখুরের গবার तुमको कहूचे ई बाबा र तुमको कहूचे हेटा মোলেখে দুই দুইটা ছুয়া জন্ম করো हां আর কেন মাঝির কথা সাথে মোলেখে চেহারা খায় রাখো তো দেখবে আর তার এরিয়া মটুরি ছাড় গো वाह को नहीं तमे भी सुंदरी अच्छा गो हेले क्या करबा धना आगो विशेष से ओटंती गो राज दुहिता सर रोजा गो टुकल नहीं हां तार दिल जा दिल और हमर टका छुछा तरबुज छा तरबुज जलाल तो है तारामणि सब खाई दलानो दुती गो आगो विशेष से ओटंती गो राज दुहिता आगो तपस गुदुती चलो तुरी तो गो मुहते राज तनया पुलिस
সে হচ্ছে রজা ঘর ঝি আর মুই হচ্ছে রজা ঘর পিলা এই রজার ঝি কে রজার পোষিনে ভাল বাগো ধন আগো বিশেষ অটন্তি গো রাজ দুহিতাল তা পাশকু দুতি চল তুরিত গো মুঠে রাজ তনয়াল তাকে কহিবু বুঝাই গো আনি দেবু রায়ে তাকে কহিবু বুঝাই গো আনি দেবু রায়ে দুতিকা গো সোনা মুহি চাঁদ মুহি যে অনঙ্গ দেলানি দহি দুতি গাগু সোনা মুহি চান্দা মুহি দুতি সহি রে অনঙ্গ দেলানি দহি দুতি গো তুমি ইয়ারা ছাড়া নেই করা सीधा मो राधा में खाली आनी दबो दो हेती लगी तुमको डाकली बुझी पारी छ त ए बा हां हां कबार कम तो हटा केते दिन छाड़ी देली गो ए बाछा केड़गड़े काम करी पासी बोलथुला हटा कहि देली सी ना हां हां नहीं थ ई थोरे बागरी चो केभे नहीं पठा तुमको हला गबा हां ई परजा पिला माने 5 लाख 7 लाख टका छाड़ी के खर्चा बार्ता करी के बियाह बरपन हो छ हां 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 तुम्हें तो रोजा करो पीला तुम्हार माँ बुआ चाहले टका 5 लाख खर्चा कर यहाँ चिन बिहा करूं जाके माई बोलू जो जाके मासी बोलू जो हां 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 ये तक भूल पाएबो बिन महत्या बिन रक्त्या छी छी नहीं करे फिर करे उठो बाबरे सबको यदि मौसी बोलबो सबको यदि मां बोलबो सबको यदि माई बोलबो ई संसार कनेर करबो त हां कथा कहसगो तमे रात हां हां मुए गुटे कथा सर पाइथिली काना गो बड़घर पिला मन का परे बड़ बड़ स्कूल थी पाठ साठ पढ़ासन हां मुई भी केते पाठ पढ़े केन पढ़ी छो केन पूरा कहीं अवंती नगर शांतिबनी चाटशाली रे मुई पाठ पढ़ी एते पाठ पढ़ी छे हां हेले का करबो हां हां जेन गुण पाठवार नो दिसु जे हां हेडा तुम टिके नी दिस मारबो काना काना देखबो खाली ए मामू काना देखबो बस हां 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 कथा पदे कहू जे रेडा कुले सुनु थो कहा कान देई गिरी हला हां हां कह त पर धन हां पर नारी हां चेक करे हरण अल्प दिनरे तार होई मरण मां पर गुटे खुंटी हां फिर माई के मासी के भोल पाउ जे बिनु महत्या ए कुटे तो कुटे पर धन आर पर नारी अगो परर पोके परर झी तो एरा सारा विश्व ब्रह्मांड दैव विधाता घटै दी राम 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 तमे कहीं यार सारा होछ काहे थिला सीधा सीधा जो मैं कहू छला काके तुमको कहू छ सीधा सीधा जो मोर धामे खाली आनते बजो डोरी इने मन लुगबा मोर भेने के डाकबे काहे हाजना दे पहुंचे तो डाकबे का हां हाथे बसचे देख लुगबा नहीं ना तुम काम भेने आला हला का करे तुमर काम को मानी तो तुमर देखबे नहीं काम को बार नहीं करले तुमको नहीं खर्चा बार्चा देसी को मोर मुनसो नहीं कमी पारबा हंता का ए मामू को ये मामू कोठारे पदे थे का बड़े जानिच मामू को अरे मकर सुत की बसन होइबो अंश हो कि चंदन अरे सुवासिना भजे राम कृष्ण हरि कुआ की भजिबो राम बाबरे का बोले सुन लो मकर सुता की बसन होइबो बाउस हेबो की चंदन और सुवासिना भजे रामकृष्ण हरि तू कुआ की भजे राम हरा कुआ तोते बोले कि मते बोले मते रे गो मते कहले बाबरे मते आसुन सा तमे सपा गुटा कलन जे इथिले कथा रे पदे अछे हरि हे गुहारी करिबे काहाकू छुआर निमंते हारवान लिया हार गिडीला छुआकू आमे मझार जरा भासी जाउछु तमर कानी पंता टिके छिनबो काम लागे आ टिके ठेली दउछन इथिले का वर्ष बाबू जानछु ता बाबरे भिखारी के जदी राजा करि देबु सीते का से जानबा बसी भिखारी के जदी राजा करि देबु सीते का से जानबा बसी আর তোমার ভলিয়া বনর মাকড় মানে যদি পুরাণ গাইবে এই লুকি দেবে তাকে হসি ভিখারি গুটে ভিক্ষা মাগে মাগে দিন যাউথিবা তাকে মুখ্যমন্ত্রী সিট কে নেব গদি কেতে থিবারে বাবু এতকি থিবা কিনে হে গদিরে যদি বসি দেলা বলে ইয়ে বাগো কুয়া পল্লি নকাসে বলবা আর দবড়ি দবড়ি সনু পালা কাহি কি তার ভাগ্যর সে জায়গা নাই থামর ধনা তোমার বি ভাগ্যরে নাই ন রাধা কৃষ্ণঙ্কর সেবা করব তো নারী জন্মর মুক্তি পাই যাব रत आमे माझी टुकल हां नून भांग खिया टुन हां हां रागेर इसमें कोथा ते कौन कौन पदे पिछली कोल गोला हां
तुमे परे मेछा धरु माने गो हां इ तुमर पिला मानकर गुण चलन न छ आंधी बाड़ी खाबा के देम और मेरा धर तो फिर नहीं तुम्हें जा करो तुम्हारा सिर मुख होबा आमे कोला थुदरा गिरी रे तुती तोर परमार सुआ ए चपे जाऊ आमे पर पुरान गाड़ी लो खसबे हेती लगी हाला पेलो को हे अर्जुन पुरिया का डाका हे सोनपुरिया हगो रेडा खुले राय छबे कि आरे पले कोले तोते के पचरा बारे पासी दिरे तोते नहीं हां आमे पुरान गाड़ी लो खसबे नागो कथा लाइन टा कहली मैच लोड़वा का को ये पक्का कागा पुराण काका पुराना बस ई रे खुले के रामायण महाभारत बालस्कंद हरिवंश ब्रह्मवत पुराण नृसिंह पुराण गोपाल ओगालो टिके टिके सब पानी करी साइलिनो एरा पानी रे फेकी दै छ के पानी करी छ हटा पानी रे फेकी दै छ ए मामू हेतिले कथार परे अछि का बोली जानि छ मामू वस्त्रहीनम अलंकारहीनम कृतहीनम त भजन हां वित्तहीनम त जीवन सन्त्यम वस्त्र नथिले गहन सभान दिसै कृत नथिले पूजा प्रस्तुत न होई कुंचहीन थिले नारी नदी सभा विद्याहीन एबार जीवन दिजिबा अच्छा आज प्रश्न रे पचरामी मते प्रश्न पचराबो फेरा जा छाड़बी का जा सभा कुटा कल फेन प्रश्न पचराबो जल्दी पचर हला ए मामू मामू गो आज कथरे पचरामा गो मामू पचरा हेंतल तुम सांता के धरम आ डेंटा बोलबो हटा न ए मामू हे मते कथा एक कही बाबू झाई हां मामू गो आज पराणे बसथिले गो मामू सुंदर कांड होतला पिला रे से रामायणरू आज कथा पद पत्र मागो मामू ए पिला हे मते कथा एक कही बाबू झाई हे मते कथा एक कही बाबू झाई गनिल माधई बाबू को गेला को कथा एक कही बाबू झाई मते कथा एक कही बाबू झाई मते कथा एक कही बाबू झाई गनिल माधई बाबू को कथा एक कही बाबू झाई विश्वामित्र ऋषि संगे और बेनी भाई गला तुम्हें बेनी भाई गला तुम्हें आको मिथिला रे पहुंचिलो ताई तुम्हें मिथिला पहुंचिलो ताई गनिलो माधई गेला को सुना को कथा एक कही बाबू दाई को मामू को ए मामू दुतिरे मनमुक्तई एवं कृष्णर मनमुक्तई के तरंगा प्रदान करछन तांकर मनस्कामना परिपूर्ण होबा हरि बोल आर मोर दियोर मन लेके सुंदरी माझीटे पागल लोभा थिला बाला छोटा तो पुटकी ए मामू आगो मिथिला रे पहुंचिला शिवधनु कु भांगिला बा शिवधनु कु भांगिला सीतया कु विवाहेलो जाई ए तुमे सीतया कु विवाहेलो जाई गनिलो मादई बाबू को गेला को सुना को कथा एक कही बाबू जाई से जहर लगी आमर सुरेश पैरो नासी जे बोधे से बाबन ना शिवांश हां
तो से बाबू हमको हम गोटे जथा पुरस्कार करिछन एनु करी रसिक शेखरम कृष्णम नवीन केलिलम पटम जो समोते कोई स्वरकम भवाब्दि कर्ण धारकम करारविंद भूधरम प्रबुद्धम वन्निपाइनम रसाळ वेणुबायकम कुर्वन्तु ते मंगलम श्री राधा कृष्ण भगवान बाबुंकर सर्वरिष्ठ शांति करंत बलान देखबा से धनवंत जनवंत गुणवंत विद्यावंत बुद्धिवंत हेनु बलान देखबा और थोड़े आनंद देखबा बाप रे और थोड़े आनंद देखबा हरि बोलो और थोड़े आनंद देखबा हरि बोलो तापरे कन हला तो सीतांकु तो मुई रामचंद्र विवाह हे देसा हेला इना गुडा रहस्य छे कना छे बाबू को हां आका बरन माला कोला रे हे तुमन सीता नबी बिनाइले बा सीता नबी बिनाइले आका बरन माला कोला रे तुमन सीता नबी बिनाइले बा सीता नबी बिनाइले आगो तुमर पाद छुइन किम पाई आगो तुमर पाद छुइन किम पाई गो कोला को नाही बाबू गो गेना गो पताए को कोई बाबू जाई गो एन रहला चाकी हमरा हिंदू धर्म रे हां हां गुटे मां घरे थिले टुकेटे सास घरे गले बासेंटे हां जेतबे पति करी रीति रे जेतबे मथारे सिंदूर धारण करसन हां गुटे टुकेल से गुटे साधवा हो जासी गुटे साधवा नारी लगी तार एक प्रकार देवता तार स्वामी हां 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 जेते भात जल खे खाइले भात तर तळ जेते बुप्पा भाई थिला घइटा तळ हां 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 हेले हां सीता देवी से कि जगतर मात जगत जननी हां हां से का एते निर्विवेक जे कि भगवान तार निजर भगवान हां जाके मथारे धारण करछे हां तार पाद छुई कि केनता करे जोहार नै करे मारी दे सीता देवी कला एड़े निर्विवेक पाद छुईकरी कहला जे सीता देवी जुहार नै कले हां ई कथा मते कहबो हरा सीता देवी के नै पत्र थी तो हारा हेला पोदा का हारला ई रेड़ा खुले डायरेक्ट केही काम नै दियो हेला बाप रे हारी गला बाप रे तो सीता देवी रामचंद्र गड़ार बरुणमाला पिधे दे साला परे गोटिए नारी बाप रे तार स्वामी गड़ार जदले बरुणमाला पिधे दे साला परे बाप रे से मोर आराध्य देवता मोर भगवान इह काल पर कालर देवता बोली के से विचार करी से दिन पाद छुईकरी से बाप रे मुड़िया मारस हेले सीता देवी से होचंती जगतर जननी से एडी निर्विवेक थिले के जे रामचंद्र गड़ार बरुणमाला पिधे करी रामचंद्र पाद का करी नै छुईलार जोहार नै हेटा मते संदेह होला हेरा संध्या ता सीता देवी कांकरी पाद छुईकरी जोहार नै कले हां बाबरे मैं कहि देमी ताहले अच्छा खोली दे आगो सुनी जा तोर प्रश्न उत्तर आगो सुनी जा तोर प्रश्न उत्तर बाबरे आगो सुनी जा तोर प्रश्न उत्तर रे मोर नारी भरा आगो सुनी जा तोर प्रश्न उत्तर आगो सुनी जा तोर प्रश्न उत्तर सुनी जा तोर प्रश्न उत्तर गोबर नारी भर रे नारी भर रामायण ग्रंथ समाचार आगो रामायण ग्रंथ समाचार गोना गरीबर रामायण ग्रंथ समाचार रे ना गरीबर सुनी जात प्रश्न उत्तर
বরণ মালা গোড়ারে সীতা দেবী পিন্ধাইলে গো সীতা দেবী পিন্ধাইলে রে সীতা দেবী পিন্ধাইলে আগো বরণ মালা গোড়ারে সীতা দেবী পিন্ধাইলে গো সীতা দেবী পিন্ধাইলে রে সীতা দেবী পিন্ধাইলে এ কথা এক ভাবিলে মনর আগো কথা এক ভাবিলে মনর গোনা গরিবর শুনি যাত প্রশ্নর উত্তর শুনি যাত প্রশ্নর উত্তর গোনা গরিবর রামায়ণ গ্রন্থ সমাচার যেତେବେଳେ ସୀତା ଦେବୀ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଗୋଡାରେ ବରଣମାଲା ପିନ୍ଧେଇ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ବାବରେ ଦୁଇ ହାତ ପଲେଇ ଯାଉଛନ୍ତି ତଳକି ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ପାଦ ଯେତେବେଳେ ଦୁଇ ହାତ ପଲେଇ ଯାଉଛେ ସେଇ ସମୟରେ ସୀତା ଦେବୀ ଗୋଟେ କଥାଟେ ଭାବିଲେ ହାତଟା ଘୁଚି ଆଣିଲେ ପାଦ ନାଇଁ ଛୁଆ ବଇଲେ আর ହାତଟା ଘୁଚି ଆଣୁଛନ୍ କାଣା ଭାବିଲେ ବାବରେ କାଣା ଭାବିଲେ ଜାଣିଛ ତା ବାବରେ তো যেତେବେଳେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ଲକ୍ଷ୍ମଣ ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଆସୁଥିଲେ ବାବରେ ଆଗ ପାଷାଣେ ବାଜି ପୟର ନାରୀ ହେଲା ବାହାର ଗো ନାରୀ ହେଲା ବାହାର ଧନ ନାରୀ ହେଲା ବାହାର পাষাণে বাজি পয়র নারী হেলা বাহার গো নারী হেলা বাহার গো নারী হেলা বাহার সেই কথা ভাবিলে মনর আগো সেই কথা ভাবিলে মনর গোনা গরিবর শুনি যাত প্রশ্নর উত্তর তো সীতা দেবী কানা চিন্তা কলে আর পাদরে হাতরা নাই ছুঁইলে কাঁ করি বাবরে হাতরা ঘুচাইলে কাঁ করি বাবরে পাষাণে বাজি পয়র নারী হেলা বাহার যেতেবেলে রামচন্দ্র ভগবান আসুଥିଲେ বাবরে সে ঘোর অরণ্যরে গৌতমঙ্কর আশ্রমরে বাবরে গোটে নারীটি পাষাণ হেগিরি থিলা বা পাষাণরে যেতেবেলে পাষাণ গুটেরে রামচন্দ্র পাদ বাজি গলা বাসি অহল্যা নারী উদ্ধার পাইগলে অহল্যা পাষাণ হেগিরি আর সেই পাষাণরে রামচন্দ্রঙ্কর বাবরে পাদ জেলা বাজি গলা বাবরে সে জায়গারু পাষাণে বাজি পয়র নারী হেলা বাহার বাবরে পথরে গুটে হে জঙ্গলর গেন্থি পথর গুটে রে রামচন্দ্র পাদ বাজি গলা যে গুটে নারীতে হেই গলা হ্যাঁ বইলে আর সেই সময় সীতা দেবী কানা পিন্ধিলে বাবরে আগো সুবর্ণ মুদ্রিকা জানো সীতা পিন্ধিলে পুণ গো সীতা পিন্ধিলে পুণ রে সীতা পিন্ধিলে পুণ আগো বসিছিলা মুদিরে পথর আগো বসিছিলা মুদিরে পথর এমন নারী বর গো নারী বর আগো বসিছিলা মুদিরে পথর গো না গরিবর শুনি যাত প্রশ্নর উত্তর দেবী সে সময় গোটে মুদি পিন্ধিলে আর সে মুদিরে গোটে পথরটে বসিছিলা তো সীতা দেবীঙ্কর সন্দেহ কাଣା রহলা বাবরে
যে হে জঙ্গলর গেংঠি পথর গুটে যদি বাজি গলা রামচন্দ্রর পাদ হয়ে যে গুটে সুন্দর নারীটি জন্ম হয়ে গলা আর মুই তো গুটে মুদি পিঁধিছে ই মুদিরে গুটে সোনার পথরটে বসিছে ই পথর যদি কারে রামচন্দ্রর পাদ বাজি যা জুহার কলা বেলে বা পাদ ছুঁকে জুহার কলা বেলকে ই মোর মুদির পথ যদি বাজি যা ই মোর মুদির পথ যদি ফের গুটে হেনতা সুন্দর নারীটি যদি হয়ে যা বলে ভগবান ভাল মতে নাই নেবে হ্যাঁ শপথনি দুর্দশারে পড়মি বাবরে নারী মানଙ୍କର সর্বশ্রেষ্ঠ দুঃখ কেনটা জানিছ দুই মেঢ়া পিটি দেলে বি সই পারছন 5 মাস তার মা ঘরকে ঘড়ি দেলে বি ফের বি স্বামী বলি গিরি আসন সেমানে সহনশীল সেমানে সহিষ্ণু বাবরে তো কিন্তু গুটে কথা সহি না পার সেটা কেনটা সম্ভারি না পার সেটা হচ্ছে শপথনি দুর্দশা কোনসি নারী সহি না পার মুই বি কেতে দুঃখ পাইছি বুঝলা তো সীতা দেবী কেনা চিন্তা করলে যদি ই কারে মোর মুদির পথর যদি রামচন্দ্র পাদ ছুঁই জুহার কলা যে পথ যদি বাজি গলা ই পথর গুড়ে সুন্দর নারী জন্ম যদি হয়ে গলা তাহলে ই নারী কি বি নেবে আর মতে বি যদি নেবে বলে বাবরে মুই শপথনি দুর্দশার কাঙ্গরে পড়বে বলে এনুকরি সীতা দেবী রামচন্দ্রଙ୍କର পাদ ছুঁই জুহার নাই কলে বড় বুঝি পারছ কেনতা করে জুহার কলে আগো মুদিকু অন্টে কষিলে আর তহু মুড়ি আমাইলে রে তহু মুড়ি আমাইলে গো তহু মুড়ি আমাই এটা হচ্ছে বাল্মীকি রামায়ণের কথা হেলে আর গোটে রামায়ণ কেন আছে আগো 10 পাদ ঘুঞ্চি গলে আর দুরু মুড়ি আমাইলে গো দুরু মুড়ি আমাইলে রে দুরু মুড়ি আমাইলে ভাবলে মুই তো স্বামী বলি মোর বর্ণমালা পিঁধি দেলি না মোর সিন্দুর মথারে চড়ি গলা না জুহার কলে বি মোর স্বামী আর জুহার নাই কলে বি মোর স্বামী বইলে আর পাদ ছুঁই জুহার কলে বি মোর স্বামী আর জুহার নাই কলে বি মোর স্বামী মোর তো ভগবান হিসালে না আর কানা আছে বইলে আগো 10 পাদ ঘুঞ্চি গলে আর দুরু মুড়ি আমাইলে গো দুরু মুড়ি আমাইলে রে দুরু মুড়ি আমাইলে এ পদ জোড়ে পিপিন পামর রে না গরিবর আগো পদ জোড়ে পিপিন পামর গো না গরিবর শুনি যা তোর প্রশ্ন তারা রামায়ণ গ্রন্থ সমাচার আগো রামায়ণ গ্রন্থ সমাচার গো না গরিবর শুনি যাতর প্রশ্নর উত্তর হেলা তোমার ধন কাকাই পাঠ শিখাউছ ইরা খুলেন কে হ্যাঁ ইরা খুলেন কে হ্যাঁ এতা কই কি ভণেই দেব হ্যাঁ 10 পাহা খুঁজি গলে আর জোহার কলে হ্যাঁ ওটারে মুদি খুঁজলে আর জোহার কলে হ্যাঁ তোমার পাহা বাজলে গোটে পথর টিভি নারী হয়ে যাও যে হ্যাঁ चल चल आ ठोठे देखছি को काके भोंडावर लगनी पाड़ा दे ई रेड़ा खुलो आइছে বলে মতে ভোঁড়াও যে নাই কা तो हाप्रिएंट रे हेतले तो टाने চুপ কর সো কথা কহলা বেল কথা ভগা হ্যাঁ সীতা দেবী হে নারী বাহির যাবা বলি কি জোহার নে কলে হ্যাঁ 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 কোহালে লাজে हो खिजबा देखो মানে কহ তো কেন সরে কহ না কোহবি হ্যাঁ को নাই কোহা বলছে কোহমি কা কহ তো কহ কহ রামচন্দ্র পাদকে হ্যাঁ সীতা দেবী হ্যাঁ পাপি পাদ বলি ঘৃণা করে আর জোহার নে করে এরা বিশ্বাস করবে আগে মানে কারা বিশ্বাস না করো जेन पातके पावर जो पात ब्रह्मा शिवन पाइले विज्ञानी कोई बर्ता पाई गला गंगा पार कला मिथिला नगरे मिलिले श्री राम देखिन जनगत सहला पातासन देला कहा कुमोर बोइला विश्वामित्र मुनि कहउछन्ति बाणी एही दशरथ बड़ा
बाबरे जिन पादक ब्रह्मा जिन पादक विष्णु जिन पादक शिव बाबरे ऋषि मुनि माने जोगी जोगी जुग जुग तपस्या कले जिन पादक नहीं पाई पारन जिन पाद एड़े मुक्ति जिन पादर एड़े पुण्य से पादक पे जगतर जननी सीता देवी काना भाबे पापी कहाँ लाजे पापी पापी पादक कहाँ लाजे गो पापी पाद नहीं से कहाँ लाजे कहतो जेतबे हाँ राम सीता लक्षण गला बेल के हाँ जेतबे जाउछन हाँ लक्ष्मण एवं सीता देवीको पादर कंटाने गड़ी हाँ। रामचंद्र जे की जगतर हाँ जगन्नाथ हाँ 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 जे की भगवान सारा सृष्टि हाँ तार पादर केंद्र पादर कंटा गड़ला तार पाद के पुण्य पाद में पापी पाद रामचंद्र पाद जे कोटा गड़ी गला बोले गुटे गुटे तार माने माने पापी पाद हे गला हाँ हाँ बाबरे गुटे कथा कोटा जे गड़ी हे झार जंगल बनबा चाउथिले हैं तो हेने पापी माने कोटा नाय गड़ा तो केना सोना रूपा गड़बा हेने पादे बाजरा कोटा माने फिर सुना नहीं नहीं हे जंगल रे केना केना थिसी सोना रूपा माने थिसी का हे हेने कोटा थिबा कोटा झोटा अनेक कथा मारबे माइले जे केना थिहला हां देख तो हां রাখলে না পড়ে हां बाबरे हे कोंटा केड़े लोग से तुम जानछ कोटा माने पर देखा भाई अर्जुन प्रिया के कोटा माने पर केड़े केड़े लोग होगा हाँ। कोटा तो गोछे पर हाँ। पाची सोड़ी करे तोले पड़े कोटा माने फिर केड़े केड़े लोग बाबरे तू कहूं जानिबू बाबरे तू कहूं जानिबू बालू तो संग्राम रमत हां तो तेनु करी हे कोटा केड़े बड़ लोग ते तुम कहि देमी हां खुली करी को बाबरे कहि देमा दांडी रामायण संस्कृत भाषा र दांडी रामायण प्रमाण जे केनता बतरे केनता बतरे बाबरे आगो काहे जे त जानिछ बाबरे सेई पाद के पाबा लागी भगवान कर पाद के पाबा लागी आगो मते करी दे सुगु पागुला हाय हाय आगो मते करी दे सुगु पागुला रे गुपर नबो छयला रे गुपर रोसाली लेला आगो सुन सुन से कंटार लीला रामचंद्र भगवान जेतेले बनवास जाउथिला पछर कथा मोर आगर कथा बिहारटा बाबरे फेर भी कहि मा रामचंद्र गुडा रे बापा दर काहे कंटा गडला से कंटा के आगो आगो मते करी दे सुगु पागुला ए मते करी दे सुगु पागुला रे गुपो नब छयला रे गुपर नब छयला सुन सुन से कंटार लीला आगो सुन सुन से कंटार लीला रे गुपो रोसाली लेला लो गुपर रोसाली लेला ষাঠিয়ে সহস্র বর্ষ বাবরে ষাঠিয়ে আগো পুষ্কর তীর্থরে জান আগো বেদবর আসি পুণ গো বেদবর আসে পুণ রে বেদবর আসে পুণ ষাঠিয়ে সহস্র বর্ষ তপস্যারে ছিলে রত গো তপস্যারে ছিলে রত গো তপস্যারে ছিলে রত तथापि मोर पाद न पाइला आगो तथापि मोर पाद न पाइला रे गुप आगो तथापि मोर पाद न पाइला रे गुप रोसाली लेला लो गुप रोसाली लेला
ষାଠିଏ ସହସ୍ର ବର୍ଷ ହଏ। ପୁଷ୍କର ତୀର୍ଥରେ ବେଦବର ବ୍ରହ୍ମା ଭଗବାନଙ୍କର ପାଦ ଟିକେ ପାଇବାର ଲାଗି ବୋଲିକିରି ତପସ୍ୟା କଲେ ତଥାପି ସେ ପାଦ ନାଇଁ ପାଇ ପାରିଲେ ତ ସେ ଚିନ୍ତା କଲେ କାଣ ବୁଦ୍ଧି କର୍ମୀ ବୋଇଲେ ଆଉ ସେ ତେତୟା ଯୁଗରେ ବ୍ରହ୍ମା କାଁ କଲେ ଆଗ ତେତୟା ଯୁଗରେ ଜାନ ଆଗ କଣ୍ଟା ରୂପକୁ ଧରିଣ ଗো କଣ୍ଟା ରୂପକୁ ଧରିଣ ରେ କଣ୍ଟା ରୂପକୁ ଧରିଣ ତେତୟା ଯୁଗରେ ଜାନ କଣ୍ଟା ରୂପକୁ ଧରିଣ ଗো କଣ୍ଟା ରୂପକୁ ଧରିଣ ରେ କଣ୍ଟା ରୂପକୁ ଧରିଣ আর পঞ্চবটী বনে পড়িছিলা আগো পঞ্চবটী বনে পড়িছিলা আগো রামঙ্কর রাম ଯିବା ବାଟେ ପଡିଥିଲା রে গুপ নব ছইলা রে গুপ নব ছইলা भगवान पाद के छुई नहीं पाले से कंटार ऊपर तेतया जुगरे से पंचवटी बनर जीवा पथरे बाबरे से बाटा बाटा पड़ी थिले राम बाबरे सीता एवं लक्ष्मण तो पले गले बाबरे तापरे रामचंद्र को चरण रे कंटा गड़ी गला जेतले चरण रे कंटा गड़ी गला बाबरे भगवान देखि देली रक्त बहि जाउ छे से कंटा के कहले अरे कंटा तुई मोर पादर तुई गड़ी गलु मते तुई नहीं चिन्हि पारबा मुई निजे भगवान नहीं देखबा आर मोर पादर तुई गली गलु जा हिट जा हिटी जा केताला पहिले कंटा के आदेश दउ जान कंटा कना कहू जे हे भगवान जेन पाद के पावल लगी बोली गिरी मुई 60 सहस्त्र वर्ष तपस्या करथिली पुष्कर तीर्थरे से पाद के आजी पाइछे आजी पादरू मी नहीं जा आजी पादरू मी नहीं जा आजी पादरू मी नहीं जा बोली कंटा कहूची भगवान कहते गली जा तू हिटी जा तू मोर पादरू पड़े जा बोल ब्रह्मा सारे कह ना मुई से पाद के मोर भगवान कर पाद के पाइछा मुई नहीं हिटे बोली से समय भगवान बर देइथिले तांको बाबरे तू जते बेले जिन जगह मते चाहे बुरे बाबरे सही जगह मते भेटी पारबो मोर पाद स्पर्श करि पारबो आ तू जा जेतला पहिले तापरे बाबरे से कंटा रूप छाड़ी गिरी बाबरे ब्रह्मा रूप हे गरी भगवान कर दर्शन कर गिरी ब्रह्मा चली गिरी हन इटा दांडी रामायण कथा कहि देली रसलता लो कहि देली रसलता रे कहि देली रसलता आगो दांडी रामायण कथा कहि देली रसलता रे कहि देली रसलता गो कहि देली रसलता ए कहे बिपिन बजरंगीर पिला आगो कहे बिपिन बजरंगीर पिला रे गुप रसाली लेला लो गुप रसाली लेला मते करी दे सुगुपा गुला मते करी दे सुगुपा गुला रे गुपर रसाली लेला गुपर रसाली लेला हेला तमरा धन एक नंबर का हेला ता हेंताला मोर आनी दे बजा मोर धन मोर राधा मैं का आनी दे बजा हेंता का हां मैच फन नाचू छ देखबो के ये बा हां नहीं देखा दो नती हां हेंताला मोर राधा मैं के आनी दे बजा हेंता केने थिबो कहियो केने थिबो कहमे हे क्लब घर तुम आर केने कोला करे हां फैन दिन चलू जे हां हेले लाइन वाला फिटिंग कर दे छी वाला हां हां ठीक है तुती जल्दी आनबो कहबो तो कहबो मोर माई के तमर भंजा कानू छन ओहर कहि दीपत लगाई की हां 2-4% आटी हो हां